नमस्ते। प्रोग्राम खबरें दी खबर ते रातीं दे बज्जी गे 9 ते तरीक अज्ज 8 अगस्त। सब ठीक ओ? चंगे ओ? मीटर घट्ट ऐ खचोआ दा किश, कंजूसी चला दी ऐ। किन्ने गै दिन करगे ओ? खिच्चने ते तुसें गै पौना, असें ते तुं'दे कन्नै कन्नै चलना। चलने आं, प्रोग्राम शुरू करने आं अपना अज्ज। और पैह्लें कोई दो खबरां तुसें गी सनाने आं, ओह्दे बाद फिर चमुखा सुनागे, फिर अपनी इक डुग्गर विरासत दी धरोहर ओह् बी दसगे तुसें अज्ज अस। खबरां एह् न कि राज्यसभा दे अंदर रेल मंत्री होरें आखेआ ऐ कि भाई जम्मू रियासी पुंछ रेल लाइन जेह्ड़ी ऐ ओह्दा सर्वे होई गेआ ते डीपीआर बननी 190 किलोमीटर दी। अखनूर, सुंदरबनी, नौशैहरा बाईपास, इ'नेंगी छड्डी ओड़ेआ, सर्वे उद्धर होई गेआ। तुसें चेता होना सारें गी कि स्वर्गीय मदन लाल शर्मा जेह्ड़े कांग्रेस दे एमपी हे, 2004 कोला 2014 धोड़ी रेह् ओह्, उं'दा इक ड्रीम प्रोजेक्ट हा कि जम्मू दा ट्रेन पुंछ जा वाया अखनूर, सुंदरबनी, नौशैहरा। सर्वे बी होआ, दो बारी निं, त्रै बारी होआ, लेकिन डीपीआर निं बनी। हून मोदी सरकार आई, ओह्दे बिच बी इक बारी सर्वे होआ कि अखनूर, नौशैहरा, सुंदरबनी, रजौरी, फिर सिद्धी पुंछ। लेकिन रेलवे ने हून एह्दा नमां जेह्ड़ा सर्वे कीता जेह्ड़ा 190 किलोमीटर दा, ओह् ऐ जम्मू रियासी, रियासी तो पुंछ, एह्कड़ा इलाका जेह्ड़ा इग्नोर। रेलवे दा अपना तर्क ऐ कि ट्रैक आलरेडी बिछे दा ऐ ते उद्धरे गै ठीक रौह्ग। और कन्नै इस बक्खी आह्ला ओह् आखदे न कि ट्रैफिक दा जेह्ड़ा आंकलन कीता गेआ ओह् घट्ट ऐ। चलो, रेलवे दा अपना मसला हून केह्, लेकिन इक ड्रीम प्रोजेक्ट हा इद्धर दे इलाके दे लोकें दा कि बार्डर दे इलाके दे लोकें गी बी ट्रेन थोह्ड़ी लब्भग, पर ओह् पूरा निं होआ। दूआ, अमरनाथ यात्रा अज्ज बंद रेही ऐ क्योंकि बरखा लग्गी दी ऐ, अलर्ट अजें बी जारी ऐ। हाड़ दी जेह्ड़ी ऐ अलर्ट ओह् कीता गेदा ऐ कि अजें बी फ्लड आई सकदा ऐ प्हाड़ी इलाकें च, खास करियै बारिश ज़्यादा होआ दी ऐ और इस करियै आने आह्ले 3-4 दिन होर अलर्ट ऐ कि मौसम कुसै मौका बी बदली सकदा। तुसें चेता होना पिछली बारी 5 अगस्त गी चशोती च क्लाउड बरस्ट होआ हा ते ओह्दे बाद च फिर लगातार 19, 20, 22 अगस्त धोड़ी छड़ा पानो पानी तवी दे बिच आया ते मता सारा नुकसान इस इलाके च होआ। ते हून बी उ'नें अलर्ट कीते दा ऐ कि बारिश जेह्ड़ी ऐ ओह् ज़्यादा होएगी ते फ्लड जेह्ड़ा ऐ ओह् आई सकदा ऐ। ते साथियो, अग्गें चलने आं, पैह्लें तुसें गी दसचै कि चमुखा केह् ऐ। ओह्दे कोला पैह्लें इक धरोहर दिक्खो साढ़ी। एह् दीपक सिंह चिब होर ने, उ'नें भेजे दे न सानूं एह् फोटो महाराजा हरि सिंह हुंदा, उस टैम पर जेह्ड़े स्टैंप पेपर होंदे हे, इक ते अज्ज दे ना, एह् पराने टैम दे न स्टैंप पेपर, महाराजा हरि सिंह दी फोटो उप्पर लग्गी दी ऐ। एह् उं'दे दादा हे मुंशी सिंह चिब, एह् आखा दे उं'दे कागजें च सानूं एह् लब्भे न ते मती परानी धरोहर ऐ एह्। असें पैह्लें दस्सेआ हा कि रणवीर सिंह चिब होरें सानूं भेजेआ हा अखनूर दा कि डुग्गर राज दी करंसी कनेही ही, ओह् फोटो असें तुसेंगी दस्से हे। तां जे तुस स्क्रीन पर दिक्खो, एह् न महाराजा हरि सिंह दे टैम दे स्टैंप पेपर जेह्ड़े उस टैम पर चलदे हे। एह् संदीप सिंह होरें भेजे दे न सानूं, दीपक सिंह होरें भेजे दे न कि एह् साढ़ियां डुग्गर दियां धरोहरां न। तुं'दे अग्गें अपील बी कीती दी ऐ कि कोई बी डुग्गर दी साढ़ा कोई अपना कोई विरासत दा कोई पहनावा, कोई खान पीन, कोई वीडियो बनाई सकदे ओ जां आपूं बोलियै दस्सी सकदे ओ जां ओह्दे फोटो भेजी सकदे ओ, साढ़े पहनावे दे, साढ़े लोक कल्चर कन्नै, कोई बी डुग्गर कल्चर कन्नै जुड़े दे, ओह् तुस दसदे रवो ताकि इक नमीं पीढ़ी गी अस दसचै कि डुग्गर देश दी साढ़ी एह् विरासतां न ते इ'नेंगी सांभियै रक्खना ऐ। ते साथियो, अग्गें चलने आं, तुसेंगी सनाने आं हून चमुखा। बेहियै मक्का पाया निं शोर, दिक्खेआं त्रुट्टै निं दिलै दी डोर, लोकें ते गल्ल दा मौजू लैना, असें गै औना, असें गै होना ऐ टोर भोर। टोर भोर आखदे न जेह्ड़ा, परतियै सनाना इक बारी सुनो। बेहियै मक्का पाया निं शोर, दिक्खेआं त्रुट्टै निं दिला दी डोर, लोकें ते गल्ल दा मौजू लैना, असें गै होना ऐ टोर भोर। एह् ओम प्रकाश शर्मा काका दमाली होरें भेजे दा चमुखा। उ'नें आखे दा इक चमुखा रोज पढ़ा करो, होलसेल भेजे दे। ओह्दे बाद साथियो चलने आं अग्गें, तुसें सनाने आं अपने लखारियें दे, गायकें दे गीत। रामपाल डोगरा हुंदा इक गीत बड़ा अच्छा लग्गेआ, आई सौन दी ब्हार पवै ठंडी फुहार। बहुत अच्छा कंपोज होए दा, बहुत अच्छा गीत ऐ एह्, ते सुनो तुस, आई सौन दी ब्हार पवै ठंडी फुहार। आई सौन दी ब्हार पवै ठंडी फुहार। आई सौन दी बार, पवै ठंडी फुहार। मेरा इक्कली दा जी बलसांदा रेहा, मिगी पल पल तूं याद आंदा रेहा। आई सौन दी बार, पवै ठंडी फुहार। आई, आई सौन दी बार, पवै ठंडी फुहार। तेरे आने दी खुशी च मालपूड़े बनाने, कैंतै गी चाऽ कन्नै अपने हत्थें खलाने। मेरे दिलै च गुबर चन्ना दा रेहा। आई सौन दी बार, पवै ठंडी फुहार। आई, आई सौन दी बार, पवै ठंडी फुहार। तेरे लेई चेचे अ'ऊं समोसे न मंगाए दे, चटनी नुआई दी ते थाली च सजाए दे। बदल जोरें जोरें दरू बड़ी लांदा रेहा। आई सौन दी बार, पवै ठंडी फुहार। आई, आई सौन दी बार, पवै ठंडी फुहार। सौन दी झड़ी ने बड़ी रुन झुन लाई दी, कैंत ना दरेड़े मने आस दिले बनाई दी। सानू पूरी रात सज्जन याद आंदा रेहा। आई सौन दी बार, पवै ठंडी फुहार। आई, आई सौन दी बार, पवै ठंडी फुहार। तेरे घर आने दियां बजारतां पानियां, जंदरी ने बट्टी बट्टी सेमियां सकानियां। सिगड़ सैंसा आह्ला बत्थेरा आंदा रेहा। आई सौन दी बार, पवै ठंडी फुहार। आई, आई सौन दी बार, पवै ठंडी फुहार। मेरा इक्कली दा जी बलसांदा रेहा, मिगी पल पल तूं याद आंदा रेहा। आई, आई, आई। ओह्दे बाद दूआ इक गजल, छपैले बदल अक्खियें दे। एह् ओम प्रकाश काका दमालिया हुंदा इक गजल ऐ इं'दी, बहुत अच्छा लिखी दी इ'नें। एह् तुस सुनो, और कंपोज एआई कन्नै होई दी ऐ, बहुत अच्छी गजल ऐ और बहुत अच्छा लिखे दा उ'नें। छपैले बद्दल अक्खियें दे, फ्ही बी बुआल आई जंदे। नित्त सेक बी ऐसे पैड़े लगदे, नमें फलूए पाई जंदे। चेते दे बद्दल जदूं घनोंदे, तां ठंडियां त्रोकां पौंदियां। रौंसलियां जदूं सूंकन तारां, चित्त मते कमलाई जंदे। सिज्जी सिज्जी जी ठंडी वाह, मेरे मनै गी ठंड पांदी। फ्ही फनूके जोरे चलदे, मती गै भुब्बल डोआई जंदे। मते गै जारो बरके लीके, हून नेईं मन लिखदा ऐ। सज्जन मेरे मते पढ़े दे, जेह्के पाठ पढ़ाई जंदे। डरना कैसी सच कोला जो होना सो होना ऐ। रब्बा कम्म चुक्क हां जेह्के भ्राऽ नेईं भ्राऽ लड़ाई जंदे। बचेओ सारे उं'दे कोला, गल्लां करन जो मतियां शैल। सौन म्हीने खेढां करदे, जेठ लड़ छड़काई जंदे। चुप्पड़ी दियां जेह्ड़े करदे नेईं ओह् सज्जन काके दे। कोरे दुश्मन चंगे लगदे, जेह्के सच गलाई जंदे। छपैले बद्दल अक्खियें दे, फ्ही बी बुआल आई जंदे। छपैले बद्दल अक्खियें दे, फ्ही बी बुआल आई जंदे। छपैले बद्दल अक्खियें दे, फ्ही बी बुआल आई जंदे। नित्त सेक बी ऐसे पैड़े लगदे, नमें फलुए पाई जंदे। छपैले बद्दल अक्खियें दे, फ्ही बी बुआल आई जंदे। छपैले बद्दल अक्खियें दे, फ्ही बी बुआल आई जंदे। छपैले बद्दल अक्खियें दे, फ्ही बी बुआल आई जंदे। जंदे। चेते दे बद्दल जदूं घनोंदे, तां ठंडियां त्रौंकां औंदियां। रौंसलियां जदूं सूकन धारां, चित्त मते कमलाई जंदे। सिज्जी सिज्जी जी ठंडी ब्हा हो, मेरे मनै गी ठंड पांदी। फ्ही फनूके जोरे चलदे, मती गै भुब्बल डोआई जंदे। छपैले बद्दल अक्खियें दे, फ्ही बी बुआल आई जंदे। नित्त सेकदी ऐसे पैड़े, लगदे नमें फलूए। ओह्दे बाद च किरण कंचन हुंदी इक डोगरी रचना ऐ मनुक्ख। एह् बी बड़ी मजेदार ऐ। किरण होर बी बड़ा गैहराई च लिखदियां न, तुस एह् बी सुनो। नमस्कार, में किरण कंचन ते मेरी कविता ऐ मनुक्ख। मनुक्ख गै हसदा ऐ, मनुक्ख गै रोंदा ऐ। मनुक्ख गै हसदा ऐ, मनुक्ख गै रोंदा ऐ। दर्द बी इस्सै गी होंदा ऐ, दर्द बी इस्सै गी होंदा ऐ। टब्बरदारी दी जिम्मेवारी, टब्बरदारी दी जिम्मेवारी ते जीबें गी किट्ठा करी, टब्बरदारी दी जिम्मेवारी ते जीबें गी किट्ठा करी रक्खना फिकरै च शामल होंदा ऐ। मनुक्ख गै हसदा ऐ, मनुक्ख गै हसदा ऐ, मनुक्ख गै रोंदा ऐ। दुनियादारी चक्की च पौंदा ऐ, दुनियादारी दी चक्की च पौंदा ऐ। दिखदे दिखदे रूप जुआनी गुआंदा ऐ, दिखदे दिखदे रूप जुआनी गुआंदा ऐ। वक्त दियें गलियें घसटोंदा ऐ, वक्त दियें गलियें घसटोंदा ऐ। मनुक्ख गै हसदा ऐ, मनुक्ख गै रोंदा ऐ। हिरखै दी माला, हिरखै दी माला जिंदगी दी लड़ी च परोंदा ऐ। हिरखै दी माला जिंदगी दी लड़ी च परोंदा ऐ। अपने दिलै गी पल पल टटोलदा बी ऐ, अपने दिलै गी पल पल टटोलदा बी ऐ। मनुक्ख गै हसदा ऐ, मनुक्ख गै हसदा ऐ ते मनुक्ख गै रोंदा बी ऐ। मनुक्ख गै हसदा ऐ ते मनुक्ख गै रोंदा बी ऐ। धन्नवाद। डाक्टर नरेंद्र हुंदी इक कविता ऐ, अ'ऊं डोगरी आं। ओह् डोगरी भाशा जेह्ड़ी ओह् दस्सा दे न कि पूरी दुनिया च किन्नी जगह पर बोली जंदी ऐ ते ओह्दे पर उ'नें पूरा वर्णन कीते दा। अ'ऊं डोगरी आं, डाक्टर नरेंद्र होर। मेरा नांऽ डाक्टर नरेंद्र ऐ ते अज्ज तुं'दे सामनै इक बारी फिरी हाजर आं इक अपनी लिखी दी नमीं डोगरी कविता लेइयै। तो जेह्दा शीर्षक ऐ अ'ऊं डोगरी आं। तां अ'ऊं डोगरी आं, भारत दी मूल भाशाएं च इक, अ'ऊं डोगरी आं। अ'ऊं डोगरी आं, भारत दी मूल भाशाएं च इक, अ'ऊं डोगरी आं। मिगी बोलने आह्ले करोड़ें च न, मिगी बोलने आह्ले लक्खें करोड़ें च न। ग्राएं च न, प्हाड़ें च न ते शैह्रें च न। ग्राएं च न, प्हाड़ें च न ते शैह्रें च न। 13मीं सदी दे कवि अमीर खुसरो होरें मेरी शनाख्त कीती। 13मीं सदी दे कवि अमीर खुसरो होरें मेरी शनाख्त कीती ते मिगी अपनी पोथी नूह-ए-सिफर च जगह दित्ती। डाक्टर ग्रियर्सन होरें कीती थोह्ड़ी बेन्याई। डाक्टर ग्रियर्सन होरें कीती थोह्ड़ी बेन्याई ते मिगी पंजाबी च दित्ता जाई रलाई। डाक्टर ग्रियर्सन होरें कीती थोह्ड़ी बेन्याई ते मिगी पंजाबी च दित्ता जाई रलाई। डाक्टर सिद्धेश्वर वर्मा ते किशोरी दास वाजपेयी होर होए भाशाएं दे बड़े बड्डे विद्वान। डाक्टर सिद्धेश्वर वर्मा ते किशोरी दास वाजपेयी होर होए भाशाएं दे बड़े बड्डे विद्वान, जि'नें मेरी बरीकियें गी समझेआ ते दुआई मिगी लग्ग पन्छान। जि'नें मेरी बरीकियें गी समझेआ ते दुआई मिगी लग्ग पन्छान। हिंदी, पंजाबी, गुजराती, मराठी आंगर अ'ऊं बी इक स्वतंत्र भाशा ऐं। हिंदी, गुजराती, मराठी आंगर अ'ऊं बी इक स्वतंत्र भाशा ऐं। पर मेरे डुग्गर प्रदेश च गै चला करदा इक बड़ा बड्डा तमाशा ऐ। भाशा जिन्नियां मर्जी सिक्खो, एह् कोई गल्ल माड़ी निं। भाशा जिन्नियां मर्जी सिक्खो, एह् कोई गल्ल माड़ी निं, पर अपनी मां बोली गी भुल्ली जाओ, एह् बी कोई समझदारी निं। अ'ऊं डोगरी आं, मिगी डर लग्गा करदा ऐ डोगरा माएं शा, उ'नें भ्राएं शा, जेह्ड़े अपने बच्चें गी डोगरी थाह्र कोई होर भाशा सखा करदे ते बल्लें बल्लें मेरे वजूद गी मटा करदे ते बल्लें बल्लें मेरे वजूद गी खत्म करा करदे। तो दोस्तो, मेरे इस विचारें गी, मेरे इस कविता बारै तुसें जरूर सोचना, जरूर गौर करनी। ते अपने बच्चें गी जेह्ड़ा ऐ अपनी मातृभाशा कन्नै जोड़ने दी कोशश करनी, की जे जेह्ड़ा अपनी मातृभाशा जिस बच्चे गी चंगी चाल्ली औंदी ऐ, तुसें में दावे कन्नै एह् गल्ल आखी सकना जे ओह्दे आस्तै दूई भाशा सिक्खना बी कोई मती गल्ल नेईं, दूई भाशा सिक्खना बी ओह्दे आस्तै आसान होई जंदा ऐ। ते अखीर बिच मेरा सभनें डोगरें गी एह् सोआल ऐ जे सोचो, औने आह्ले 40 जां 50 सालें च डोगरी भाशा कल गी खत्म होई जंदी ऐ ते तुस कि'यां डोगरे खुआगे ओ, इस गल्ला बारै जरूर सोचना। तो मेरे अगर एह् विचार तुसेंगी पसंद आए होन, कविता पसंद आई होऐ, ते मते थमां मता इसी शेयर करना ते मते थमां मते लोकें तगर पजाना, ते कमैंट करियै मिगी एह् बी दस्सना जे एह् मेरे विचार, मेरी एह् कविता कनेही लग्गी तुसेंगी। ते मेरा हौसला बधाना, ताकि नमीं नमियां कवितां, नमें नमें जेह्ड़ियां रचनां में अपनियां लेइयै तुं'दे सामनै हाजर होंदा रवां। शुक्रिया दोस्तो। ओह्दे बाद शिव मोर न साढ़े अपने, ओह् निक्का लिखदे न लेकिन टकाइयै लिखदे न। ओह् लिखा दे, "असें जंगल कट्टे", पर्यावरण दे उप्पर लिखी दी ऐ, पर उ'नें बड़ी अच्छी लिखी दी ऐ। होंदी कविता इं'दी छोटी ऐ, पर लिखदे बड़ा कमाल दा न। एह् बी सुनो तुस। असें जंगल कट्टे, प्हाड़ चीरे, पानी दे रस्ते बी रोकी दित्ते। दरख्त पुट्टियै परा टकाए, कन्नै लग्गे हत्थ गै फूकी दित्ते। लालच च पेआ ऐसा माह्नू, दिखदे दिखदे कुदरत गी छेन लग्गी पेआ। उस्सै लालच दे चक्करें च शैह्र ग्रांऽ सब डोबी दित्ते। कुतै दिक्खेआ बद्दल फट्टेआ, कुतै हाड़ो हाड़ होई चलेआ लाका। रुढ़ियै मकान अक्खें सामनै, मलबे हेठ किन्ने लोक गवाई दित्ते। समझन की निं लोक भला, जो कुदरत दा, ओह्दा गै रौह्ना। मल्ल मारियै कुदरत उप्पर, कैह्ली बैर मनुक्खा पाई दित्ते। कुदरत बदला निं लैंदी शिवम, बस अपना स्हाब बराबर करदी। अपना हक्क लैने खातर उ'न्नै किन्नी बार मनुक्खा गी श्हारे दित्ते। ओह्दे बाद सूर्य प्रकाश सूरज जेवड़ियां आह्ले साढ़े, उं'दे अज्ज भेजे दा लिखियै सलाह, "जाने आह्लेआ देई जा कोई सलाह।" मजाहिया बी लिखदे न, व्यंग बी लिखदे न, कॉमेडी बी लिखदे न, और केई बारी ना बड़ियां गैहराई आह्लियां चीजां बी लिखदे न। एह् बड़ी अच्छी चीज लखोई दी ऐ, एह् बी सुनेओ तुस सलाह। में सूर्य प्रकाश सूरज तुसें गी अपनी इक कविता सना करदा। मेरी कविता दा नांऽ ऐ सलाह। इक गरीब जागत ऐ, गरीब घरा दा, पढ़े लिखे दा, मता गै गरीब, उसी कोई स्हारा निं लब्भा दा। इक पढ़े लिखे दा रस्तै जा दा होंदा माह्नू, अग्गें जाइयै ओह्दे खड़ोई जंदा, आखदा, "मिगी कोई सलाह देओ।" ओह्दे कोला सलाह मंगा करदा, ते उसी अपनी घरै दी आप बीती सना दा पैह्लें, ते ओह् केह् आखा दा, "ओ जाने आह्लेआ, मिगी देई आयां सलाह, ओ जाने आह्लेआ, मिगी देई आयां सलाह। कक्खें दी ऐ कुल्ली ते अग्ग निं ओ चु'ल्ली, कक्खें दी ऐ कुल्ली ते अग्ग निं ओ चु'ल्ली, ना किश खाने दी, ना उप्पर कोई जुल्ली, ना किश खाने दी, ना उप्पर कोई जुल्ली, मुश्कल गजारा घरा दा, पेई गेदा फाह्। ओ जाने आह्लेआ, मिगी देई आयां सलाह, ओ जाने आह्लेआ, मिगी देई आयां सलाह। घरै च हा में बड्डा, माऊ बब्बै ने पढ़ाया मिगी बज्जरी कड्ढियै खड्डा। घरै च हा में बड्डा, माऊ बब्बै ने पढ़ाया मिगी बज्जरी कड्ढियै खड्डा। हर थाह्र द्रौड़ेआ, कोई नौकरी दा सबब निं लग्गा। झिड़कां दिंदे न घरै दे, झिड़कां दिंदे न घरै दे बब्ब ते मां। ओ जाने आह्लेआ, मिगी देई आयां सलाह, ओ जाने आह्लेआ, मिगी देई आयां सलाह। तूं माड़ा रब्ब जे लुआएं कम्मा दा कुतै सबब्ब, तूं माड़ा रब्ब जे लुआएं कम्मा दा कुतै सबब्ब, मिगी थ्होई जाग स्हारा, तुगी मन्नी लैंग बब्ब। मिगी थ्होई जाग स्हारा, तुगी मन्नी लैंग बब्ब। भुक्खे होए टब्बरै गी थोह्ड़ा अन्न खला, भुक्खे होए टब्बरै गी थोह्ड़ा अन्न खला। ओ जाने आह्लेआ, मिगी देई आयां सलाह, ओ जाने आह्लेआ, मिगी देई आयां सलाह। खोबे च हा में खुब्बे दा ते डब्बरी च हा में डुब्बे दा। खोबे च हा में खुब्बे दा ते डब्बरी च हा में डुब्बे दा। इ'यां मी बझोंदा पैरें ढींगरै चुब्भे दा। इ'यां मी बझोंदा पैरें ढींगरै चुब्भे दा। हत्थ माड़ा पगड़ियै कुतै बन्नै मिगी ला। हत्थ माड़ा पगड़ियै कुतै बन्नै मिगी ला। ओ जाने आह्लेआ, मिगी देई आयां सलाह। ओ जाने आह्लेआ, मिगी देई आयां सलाह। बड़ा द्रौड़ेआ सज्जै खब्बै, कुतै कम्मा दा सबब निं लग्गै। बड़ा द्रौड़ेआ सज्जै खब्बै, कुतै कम्मा दा सबब निं लग्गै। जिसगी गल्ल में सनां, उत्थै शबारशी आह्ला अग्गै। जिसी गल्ल में सनां, उत्थै शबारशी आह्ला अग्गै। कोई मदद माड़ी निं करै, कोई मदद माड़ी निं करै, बस धक्के देई जा। ओ जाने आह्लेआ, मिगी देई आयां सलाह। ओ जाने आह्लेआ, मिगी देई ऐ सलाह। बड़ी लाई में द्रौड़, आखां परमेशरा कुतै बौड़। बड़ी लाई में द्रौड़, आखां परमेशरा कुतै बौड़। स्हारा लब्भी जाग, त्रट्टी होई गेई चौड़। कोई स्हारा नेईं लब्भा दा, घरै दी त्रट्टी होई गेई चौड़। इ'यै मन करै, गल पाई लै फाह्। इ'यै मन करै, गल पाई लै फाह्। ओ जाने आह्लेआ, मिगी देई आयां सलाह। ओ जाने आह्लेआ, मिगी देई आयां सलाह। जै डुग्गर, जै डोगरी। ते साथियो, हून अग्गें चलने आं अपने सज्जन बेलियें कोल। एह् बोधराज होर न, बोधराज ऐथमिया, एह् लिखा दे न कि जै डुग्गर, जै डोगरी, प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लगदा। आखा, में पैह्ली बारी दिक्खेआ ऐ, लोकें सनाया कि एह् प्रोग्राम दिक्खा करो। बोधराज जी, तुं'दा मता मता धन्नवाद। ओह्दे बाद च राजकुमार होर न, केवल कुमार न, बलदेव राज होर न, एह् सब लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। गुलशन भारद्वाज, बीएसएफ दे रिटायर्ड अधिकारी न, एह् लिखा दे न कि ओम गोस्वामी ते काका दमालिया हुंदी जोड़ी बड़ी फिट ऐ। एह् दोए रलियै ते काफी दमाल इ'नें पाए दा ते बाकी बी रचनां बड़ियां अच्छियां। बालकृष्ण होर लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी। प्रदीप बशिष्ठा होर लिखा दे न, मिलावटखोरी जेह्ड़ी ऐ ओह्दे पर सत्ता पक्ष ते विपक्ष दोए चुप क्यों रौंह्दे न? कि पूरा नैक्सस ते नेईं चला दा? होई सकदा महाराज, गल्ल तुं'दी स्हेई ऐ। मतलब गुलशन शर्मा होर लिखा दे न कि, गुलशन शर्मा होर फौजी जवान न, एह् लिखा दे कि में फौज च आं, में बड़ा परेशान आं। मेरे घर मेरे मां प्यो कल्ले न, मेरी जमीन दे उप्पर कुछ लैंड माफिया कब्जा करा दा ऐ। में इ'नेंगी अपना नंबर भेजी ओड़ेआ, तुस मिगी डिटेल भेजो, दिक्खने आं अस एह्दे च केह् करी सकने आं। तुस साढ़े सपाही ओ, फौज दे, देश दी रक्षा आस्तै बाह्र ओ, जिन्नी हैल्प होग अस करगे। में तुसें अपना नंबर भेजी ओड़ेआ, नेईं ते नंबर तुस नोट बी करी लैओ, 94191 90672। एह्दे पर तुस डिटेल भेजो, में कोशिश करङ कि जिन्नी हैल्प होई सकै। वेदपाल शर्मा होर न, ओह् आखा दे न कि में हफ्ते च इक दिन डोगरी ड्रैस जरूर पाना होना। एह् वेदपाल शर्मा होर बाह्र रौंह्दे न, जम्मू कोला दिल्ली च रौंह्दे न। आखा दे इक दिन में जरूर। वेदपाल जी, जिसलै हून डोगरी ड्रैस पागे ओ, मिगी फोटो खिच्चियै भेजेओ अपना, ओह् अस अपने प्रोग्राम च दसगे कि साढ़ा पहनावा बी अपना ना, ओह् बी ते प्रमोट करना ऐ। ओह्दे बाद च डीके सिंह होर लिखा दे न कि अस तुं'दा प्रोग्राम लगातार दिक्खने आं, डोगरी भाशा दा प्रचार तुस बढ़िया करा दे ओ और तुसें गी मती मती बधाई। तुसें बी बधाई महाराज, धन्नवाद थुआढ़ा। विनोद कुमार लिखा दे न कि अजीत जस्याल हुंदा गीत बड़ा बधिया। अजीत होर बी बहुत अच्छा लिखदे न, रियासी दे न। राकेश जराल होर लिखा दे न कि सारें दियां रचनां बहुत बधिया लगियां, जै डुग्गर, जै डोगरी। विजय शर्मा, गणेश, ओह् लिखा दे न, बहुत बढ़िया शो ऐ थुआढ़ा जी। रंजीत डिगरा होर ने वार्ड नंबर 8 बिश्नाह दा आखा दे, राधे राधे जी, थुआढ़े घरै दे कोल गै रौह्ने आं, राधे राधे महाराज। महिंद्र शर्मा होर लिखा दे न, बधिया शो ऐ। संजीव वर्मा होर लिखा दे न, चुटकी, पान मसाला, कूलिप, नेवला, तमाकू, एह् सब बंद होने चाहिदे। सिद्धा करो सब कुछ बंद। विनोद वर्मा होर लिखा दे न कि 9 बजे दा अस इंतजार करने आं, 9 बजे दे प्रोग्राम दिक्खने होन्ने आं। राकेश पादा होर लिखा दे न, बड़ा अच्छा प्रयास ऐ डोगरी भाशा गी प्रमोट करने आस्तै, शो बड़ा बधिया लगदा। धन्नवाद जी। मोहन लाल शर्मा होर लिखा दे न कि रजौरी दी बी खबर कोई लै करो, भेजो महाराज, अस रजौरी दियां खबरां चलांदे रौह्ने आं। इस केह्ड़े शो च निं होंदियां हैन, ओह् तुस साढ़ा चैनल दिखगे, नुहाड़े च लब्भी जाङन तुसें, यूट्यूब, फेसबुक दौनें पर रजौरी दियां बी खबरां अस चलाने होन्ने आं। ओह्दे बाद च सुमित सिंह देओनियन लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी। विपिन शर्मा, परमजीत रंधावा होर एह् बी लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी। रंधावा साहब लिखा दे न कि बिजली कोला बड़े दुखी आं, 2404 रपेऽ दे बाद सिद्धा 24,000 बिल आई गेआ। महाराज, मेरा नंबर लिखो तुस, 94191 ते 90672। भेजो अपने बिल एह्दे पर, दिक्खने आं, बनाने आं कोई खबर। ओह्दे बाद च जै मां गढ़ आह्ली इक आईडी, ओह् लिखा दे कि नमस्ते, शो बड़ा बधिया लगदा। वंश शर्मा उप्पर लिखा दे, जै डुग्गर, जै डोगरी। अखिल शर्मा होर लिखा दे न कि तुं'दा शो नंबर 1 ऐ। संजीव वर्मा होर लिखा दे न कि शराबी कविता चमन लाल चमन हुंदी बहुत बधिया लगी ऐ। कपूर चंद होर लिखा दे न कि बहुत बधिया शो ऐ थुआढ़ा। जगजीत सिंह होर लिखा दे न कि घैंट बंदा ते घैंट खबरां, बढ़िया खबरां। धन्नवाद जी। किरपाल सिंह होर लिखा दे, शो थुआढ़ा सुपर से भी ऊपर। अशोक लंगर होर लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी। केवल कृष्ण, विशाल मेहरा, विनोद वर्मा, विपिन शर्मा होर लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी। कल दियां रचनां बहुत बधिया हां। चमन लाल हुंदी कविता बी काफी अच्छी ही और काका दमालिया ते ओम गोस्वामी हुंदी बी जोड़ी आखा दे बहुत बधिया, बहुत अच्छा लिखदे न, कंपोज बी बड़ा अच्छा कीता ऐ। अयोध्या नाथ होर लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी। चैन कुमार शर्मा लिखा दे न, नमस्ते, नमस्ते जी। विक्की भगत होर न, केवल शर्मा न, गणेश ठाकुर न, शेखर सिंह चौधरी, ओह् लिखा दे न कि बड़े अच्छे डोगरी गीत सुनने गी लभदे न, बड़ा अच्छा लगदा थुआढ़ा शो, thank U जी। वरुण शर्मा न, विपिन होर न, ओह् लिखा दे, 9 बजे दा इंतजार करने अस जी डेली। बिल्कुल महाराज, बाकी आह्लें बी शेयर करा करो, कमेंट्स करा करो। रतन समनोत्रा होर लिखा दे न, सिर्फ खबरें कन्नै कुछ नहीं होना। तुस दस्सो फिर कि'यां होना, इ'यां करी लैने आं। बांटी शर्मा होर न, ओह् लिखा दे, "जै डुग्गर, जै डोगरी।" सुरेश शर्मा होर लिखा दे न, सुरेश शर्मा उप्पल होर, "जै श्री राम।" रतन सिंह लिखा दे न कि "जै डुग्गर, जै डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा ऐ।" सोना देव राजपूत लिखा दे न कि "गुड शो, बड़ा अच्छा लगदा थुआढ़ा शो।" बॉबी वर्मा होर लिखा दे न, "बढ़िया शो ऐ।" ते साथियो, एह् साढ़े कोल हे अज्ज दे जेह्ड़े तुसें सानूं कमेंट्स कीते दे हे। कंजूसी अजें थुआढ़ी चला दी ऐ। कोई कमेंट्स में लिखां ते दो त्रै पेज निं भरोचन ते मिगी बी टकाई निं लगदी, मजा निं आंदा इ'यां। ते में चाह्न्नां कि आंकड़ा जेह्ड़ा 300 तगर पुज्जना चाहिदा, शेयरिंग ते लाइक आह्ला ओह् बी आंकड़ा दूर तगर पजाओ। ते जिन्ने बी साढ़े कन्नै लेखक हैन, जेह्ड़े गायक न, ओह् अपनी फेसबुक दा पर बी शेयर निं करदे हैन। एह् दुख आह्ली गल्ल। जिन्ने बी लेखक मेरे कोल जुड़े दे न साढ़े कन्नै, ओह् अपनी फेसबुक पर बी प्रोग्राम गी शेयर निं करदे। कम से कम अपने आह्ली पर शेयर करी ओड़ो, व्हाट्सएप ग्रुपें च लिंक अपना शेयर करी ओड़ा करो। ते जिन्ने बी दर्शक साढ़े कमेंट करदे न, ओह् सारे अगर शेयर करन ते प्रोग्राम अपने आप हिट होई जंदा। ते कंजूसी छड्डो, ते जि'यां में आखेआ इ'यां करो। ते मिलने आं तुसें हून सोमवार। जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी।